होटल में पहुंच गए हन संगवारी हो। कुहू के नौटंकी ए मेर भी चालू हो गए हे और फोटो क्लिक करवावत हे। ज्यादा पानी मत पी, खाएगी क्या? पेट तो भर जाएगा। होटल म भीड़ रहिस, तेकर कारण ऑर्डर दे रहेन, तेन चीज ह जल्दी बन के नइ आ पावत हे। त कुहू ह बोर हो गे अउ मम्मी करा मस्ती करत धर ले, अंगूठा वाले दबाए वाले गेम खेलत हे। ऐसे रखो। ठीक, गंदा नहीं करते हाथ। हाँ, इधर रखो। अक्कड़ा बक्कड़ा बम्बे बो, 80 90 पूरे 100, 100 में लागा धागा, चोर निकल के भागा। फाइनली कुहू के डोसा ह बन के आ गे हे अउ कुहू ह खाए ल धर ले हे गबर गबर, अउ ओकर पापा एक किनारे में सपट गे हेवय, मोला व्लॉग में मत लाबे कहिके। अउ कुहू के एती मुंह चलत हे और डोसा खवई चलत हे। डोसा के बाद अब कुहू के पनीर चिली फेवरेट, सबसे ज़्यादा पनीर चिली ही पसंद हे। जब भी वो होटल जाथे, पनीर ही चिली खाथे। त पनीर चिली के खाए ल धर ले हे कुहू, देख सकत हव आप मन। क्या गिन रहे हो? पंखा आ गया। 6 हुआ, 7, 8। अब कुहू, ये हम लोग का है, आपकी बारी खत्म, है ना? इसको मम्मा पापा खाएंगे। होटल से आए के बाद कुहू ह गुस्सा गे रहिस हे, ओ एकदम रोमिया गे हेवय, देख सकत हव। क्यों गुस्सा हो? क्या नहीं ली? चलो। उधर चूहा घुसा है। ए! चूहा घुसा। सांप वाप। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं हूँ गीतांजलि और स्वागत करत हूँ आप मन के अपन छत्तीसगढ़ी चैनल गीतांजलि सीजी व्लॉग्स में। संगवारी हो, मेला रोज रोज जाके, रोज रोज घूम के मैं अतका थक गे रहे हूँ कि थोड़ा तबीयत मोर खराब हो गे रहिस हवय, तेकर कारण होली भी नहीं खेले हूँ, ना होली के व्लॉग नहीं बना पाए हूँ। और ओकर बाद संगवारी हो, कुहू के भी एग्ज़ाम चलत रहिस हे, आजे ओकर पेपर खत्म होइस हे और मोर भी रोज के एग्ज़ाम ड्यूटी लगत हे। आज भी मोर ड्यूटी लगे रहिस हे, 10वीं बोर्ड के पेपर रहिस तेमा, त पेपर ड्यूटी करे के बाद एकदम थकान लगथे संगवारी हो, तेकर कारण व्लॉग तको शूट नहीं कर सकंव। और आज कुहू के पेपर खत्म होइस, त हमन ओला लेके गे रहेन होटल और चाउमीन, चाउमीन बोलथों संगवारी, पनीर चिली खिलाए हन। और अभी आके मैं हा एदे होटल से आके अभी खाना बनात हूँ। खाना में आज बनत हे, देख सकत हो, बरबट्टी आलू के सब्जी बनात हूँ। एती दूध उबाले बर चढ़ाए हूँ, ओती दाल चावल बन के तैयार हे। गुस्सा हो मम्मा से? नहीं। पेपर खत्म हो गया इसलिए टीवी, अब दिन भर टीवी। कुहू को परेशान करने में मजा आता है। संगवारी हो, रात के खाना पीना होगे अउ काम वाम तको होगे अउ मैं हर होगे हव फ्री। अउ कुहू ह कुछ कारनामा करके आप मन ला दिखाही, त व्लॉग में कंटिन्यू बने रहो। और मोर पापी देख संगवारी मन, असली हे। एला ना ब्रश करा नहीं। नमस्कार दोस्तों, मैं हूँ काव्य यादव और जी न्यूज़ 18 इंडिया में आपका स्वागत है। तो देख सकते हैं कि पपी मेरे को ना मेला में मिला था और मैं इसके मालिक की खोज में हूँ। तो मैं इसके मालिक में खोज हूँ, तो इसके मालिक से थोड़ी सी बात करवाते हैं। मैं हूँ इसका मालिक, प्यारा सा इसका मालिक। और ये ना मेरा ना मतलब ना ये मेरा प्यारा पेट है। और ना ये मेरे साथ में चलता है। ये ना जहीं भी जाओ ना, वहाँ ना खेलते रहते हैं ये प्यारा पपी। तो ना ये प्यारा पपी ना बहुत प्यारा है। ये ना बहुत प्यारा है। ये ना मैं एक दिन ना मेरा एक चीज गुम गया था ना, एक मेरा पर्स, जिसमें पैसा रखा था, और ये उस चोर को पूरा काट दिया, उसका कपड़ा फट गया, उसका टोपी फट गया, पूरा चीज फट गया। और ये मेरा बैंक वाला चीज, पर्स को लाया। और मैं ये पपी बहुत अच्छा है, ये पपी बहुत अच्छा है। ठीक है, मैं वापस हूँ जी न्यूज़ 18 इंडिया बाद में। देखो, बाय। त संगवारी हो, आज के कुहू के मस्ती भरे व्लॉग ह आप मन ला कइसे लगिस हे? अच्छा लगिस होही त प्लीज चैनल ला लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब कर दुहू। और कुहू हर आवत हे अभी ओदे आप मन ला कुछ बोले बर। Thank you, आप ना मेरी हेल्प कर रहे हो आज ही। क्या चीज के लिए हेल्प कर रहे हो? वीडियो बनाने के लिए। कौन? संगवारी। संगवारी मन हेल्प करिस हे? कइसना हेल्प करिस? त thank you वैंक यू बोल दे, शेयर सब्सक्राइब करे ल कहि दे चैनल ला। अच्छा, संगवारी मन ला। त संगवारी हो, कुहू के आज पेपर खतम होगे और अभी मार्च भर एकर छुट्टी रही और अप्रैल में फिर से स्कूल लगही ना गुड़िया, फिर ओकर बाद गर्मी के छुट्टी लगही, तहन कहाँ जाबो ननी? नाना। नानी के घर जाएगी? नाना, नाना। नाना के घर जाबे? अच्छा। नानी, नाना। नानी नाना के घर जाबे ना, तो संगवारी मन ला बाय कर दे। आप मन ला सच्ची का भूत दिखा। हाँ? हो गया, हो गया, हो गया। त संगवारी हो, कुहू के तो स्कूल के छुट्टी हो गे, लेकिन हमर स्कूल में कल से लोकल के एग्ज़ाम शुरू हे संगवारी हो। त 10वीं और 12वीं के साथ साथ अब लोकल के भी ड्यूटी करबो। त मिलबो कल के व्लॉग में। आज के व्लॉग में बस अतके। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। प्लीज चैनल ला सपोर्ट करो, लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब करो।